तो रउरे मन देखे पारत रहो बाहर कर जिंदगी कैसन रहेला सके। हेलो दोस्ती मने ओहो सब तो दोस्ती मन नहीं रहबा तो दादा मन दीदी मन सब मन के मस्त से जितना भी छोट छोट मन हैं से मन के प्यार मिले और मस्त से जितना भी बड़ आदमी मन देखत हैं मस्त से बड़ा आदमी मन तो मन के हमर झारखंडी जोहार है, प्रणाम है। तो मैं एक परदेश में रहो ना, परदेश में का काम करो उनका कितना के सैलरी मिले सारा कुछ मैं वीडियो में बनाऊँ, तो वीडियो में बने रहूँ। और ठीक है, तो पहले हमें खाना वाना खाई ले तब तक। तो रउरे मन देखे पारत रहो बाहर कर जिंदगी कैसन रहेला सके। देखो खुद खाना बनाई ला फिर खानो खाना निकला थे तो तब तक मैं हाथ धोई के खान बैठ जाऊँ। तो इस तरह कर बाहर में ज़िंदगी कटेला, का करो। देखो खाना लग गया, सब्जी में है दाल आलू और तरकारी है। इस तरह बनाई तो चलिए खाई ली हमें, ठीक है। हेलो दोस्ती मने फाइनली मैं खाना वाना खाई के रेडी हो गया और मैं अब काम के साइड में जाता हूँ, तो वीडियो में बने रहूँ। का काम करी हमें सारा कुछ वीडियो में बताऊँ, ठीक है। तो दोस्ती मने अब मैं काम साइड जाता हूँ, टेम्पू भी आई जा है तो इकर में कुछ सामान उमान शायद लोड करो एक पड़े कहत रहे। तो मैं एक परत रहा इन्हें देखा ईटा भी बनेला, ईटा फैक्ट्री है, ये सीमेंट और डस्ट कर ईटा बनेला इकर में। एक क्रशर है, पत्थर गुड़ी चिप्स माने रोड घर और में काम में लागेल नहीं सेमन हिये से पहला हाफ इंच गुड़ी देखत रहो भी। और ये आगे है जेकरे हमें यहाँ 3-4 कहे ना जे, और वो जे है 40 mm कर जे चिप्स है, ढलाई उलाई मने यह सब के डेल के करल जाएला। तो फिर आगे भी और है वहाँ बजरी और डस्ट मन भी है, तो इस तरह कर बनल है देख सको। देखा तो चारों साइड। और आप मोर कारनामा में दिखाता हूँ मैं का करम सके रोरे मन के। तो देखो ये देखो देखे पारत रहो इकरे में मैं काम करो नहीं के चलान के। तो मोर बस यह काम है परदेश में रहो ना। बोर्ड वाला मशीन भी है दूसरा साइड में, तो एखन यहाँ कुछ दिन के लिए भेजे तो ये छोटा वाला मशीन है 70 मशीन टाटा हिटेची देखे पारत रहो। तो इखे में चलाऊँ एखन मोटर ना कुछ लोड करे है उन्हें कुछ खराब है क्रशर, तो उखे बना के लिए भेजे है। तो टेम्पू भी आ है तो उकरे में लोड करके उके भेजे है। तो उससे रे मशीन से एखन बड़ वाला मोटर है जो हो ही नहीं एक आदमी मन से, तो इसलिए मशीन से उठाए पड़ी। तो ठीक है, कोई ये मोटर के एखन हमरे के लोड करे है तो मोटर खराब हो जाए है, खोल खाइल के राइख है कनेक्शन में भी, बाप रे करंट तो नहीं। तो एखन मशीन के लानू में और ऑटो भी आ जाए उन्हें देखो और ऑटो में लोड करे है और कहीं के लेके जावे बना के ले फिर आवी फिर चली कर सर। तो ठीक है, हमें पहले सबसे पहले तो मशीन का मोटर के सामने लेके जाके पड़ी। तो ये देखो लोड हो गलक, काहे कि लोडिंग करे के समय वीडियो बनाए नहीं बनलक, इसलिए लोडिंग टाइम कर वीडियो नहीं बनलक। तो ये लोडिंग है कि देखो जाते आप दुकान जाई, दुकान से बन के आवी, ठीक है। तो दोस्ती मने अगर पेमेंट की बात किया जाए तो ज़्यादा कुछ नहीं है, बस अपन घर चले जैसे मिल जाएला, जैसे 15 और 20 के बीच में। तो बस हमें भी तो सब मन के जैसे मैं रोरे मन प्यार दुलार देला से लेके हमको प्यार दुलार देव तो और अच्छा रही। और वीडियो के लाइक सब्सक्राइब जरूर कर दो। Thank you, धन्यवाद, राम राम।